न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर म सीएम के भेंट मुलाकात के बाद राजनीतिक बयानबाजी होइस शुरू। पूर्व मंत्री अमर अग्रवाल कहिस, स्मार्ट सिटी केंद्र सरकार के हे देन, वाहवाही लूटत हे राज्य सरकार। भाजपा के विकास कार्य ऊपर कांग्रेस सरकार लेवत हे झूठा श्रेय। बिलासपुर म महिला ल 2 बीएचके मकान बना के देहे के झांसा देवइया अर्शदीप बिल्डकॉन के संचालक ल पुलिस नइ कर पावत हे गिरफ्तार। राज्य उपभोक्ता फोरम ह बिलासपुर अउ दुर्ग एसपी ल दिहिस नोटिस, गिरफ्तार करे डीजीपी ल करिस निर्देशित। सीजी के एकमात्र बिलासपुर नागपुर वंदे भारत ट्रेन ल रेलवे ह करिस बंद। स्पेशल कोच हटा के लगाए गइस तेजस के बोगी। एमा वंदे भारत ले किराया भी कम करे के रेलवे ह करिस दावा। कुछ दिन बर हे व्यवस्था। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र म ट्रक ह पिकअप ल मारिस टक्कर। हादसा म छह लोगन के होइस मौत, 23 हे घायल। मृतक म एक लइका, पांच महिला हे शामिल। सब्बो छट्ठी कार्यक्रम ले लहुटत रहिन वापस। सीएम ह 4-4 लाख देहे के करिस घोषणा। कोटा विधायक रेणु जोगी के बिगड़िस तबियत, रायपुर के नारायणा अस्पताल म कराए गइस भर्ती। जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी दिहिस जानकारी। अमित जोगी कहिस, मई के महीना मोर परिवार बर हे अपशकुन। दुर्ग में एक क्रेटा कार ह 100 के स्पीड म सामने जावत ट्रक ल पाछू ले मारिस टक्कर। ट्रक के फटिस टायर, हवा म दू बार उछल के पलटे ले क्रेटा के उड़िस परखच्चा। कार सवार दू लोगन गंभीर रूप से होइस घायल। जांजगीर चांपा म मातम म तब्दील होइस शादी के खुशी। नवविवाहित सेना के जवान के संग तीन लोगन के जहरीला शराब पिए ले होइस मौत। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल सरकार ले 50-50 लाख मुआवजा के मांग करत जिम्मेदार अधिकारी मन ऊपर कड़ा कार्रवाई के करिस मांग। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार होइस कम। 634 सैंपल के जांच म 18 लोगन म संक्रमण के होइस पुष्टि, त उहें एक भी मरीज के नइ होइस मौत। प्रदेश म 439 एक्टिव केस, पॉजिटिविटी दर होइस 2.84 प्रतिशत। विश्व मातृ दिवस म छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन अउ महिला स्व सहायता समूह के संयुक्त तत्वाधान म ग्राम लोखंडी म स्थापित होइस छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति। कई छत्तीसगढ़िया नृत्य के होइस आयोजन। कार्यक्रम म संगठन प्रदेश अध्यक्ष अमित बघेल होइस शामिल। दंतेवाड़ा के गीदम थाना क्षेत्र म रोंजे तेंदूपत्ता फड़ के एक लॉट म लगिस भीषण आगी। तेंदूपत्ता ले भरे ट्रक भी जल के होइस राख। आगजनी के कारण हे अज्ञात। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। कर्नाटक के ऐतिहासिक जीत म कांग्रेसी कार्यकर्ता मन म हे खुशी के लहर। बिलासपुर के शिल्प बोर्ड के उपाध्यक्ष चित्रकांत श्रीवास ह कर्नाटक के जीत ल बताइस संघर्ष अउ सच्चाई के जीत। कर्नाटक के करोड़ों मतदाता मन जताइस कांग्रेस ऊपर विश्वास। चित्रकांत कहिस, राहुल गांधी के भारत जोड़ो यात्रा जनता मन बर बनिस संजीवनी। झूठ बोल के भ्रष्टाचार अउ कमीशन खवैया बीजेपी के खिलाफ जनता ह दिहिस जनादेश। के शिल्प बोर्ड उपाध्यक्ष कहिस, स्थिति अब होवत जावत हे स्पष्ट। 2024 म केंद्र म बनही कांग्रेस के सरकार। कर्नाटक विधानसभा चुनाव म प्रचंड बहुमत ले होइस कांग्रेस के ऐतिहासिक जीत। जगह-जगह कार्यकर्ता मन पटाखा फोड़, मिठाई बांट के मनावत हे खुशी। बिलासपुर देवरी खुर्द के गदा चौक म मनाए गइस जीत के जश्न। जम के आतिशबाजी करत हुए करे गइस नाराबाजी। बजरंग बली के करे गइस जय घोष। मौका म युवा कांग्रेस के प्रदेश कार्यकारी अध्यक्ष महेंद्र गंगोत्री, प्रदेश महासचिव भावेंद्र गंगोत्री, मस्तूरी युवक कांग्रेस अध्यक्ष सुनील पटेल, उपाध्यक्ष देवेंद्र कृष्णन, नीतीश बसंत समेत भारी संख्या म युवक कांग्रेस के कार्यकर्ता मन रहिन मौजूद। कांकेर नरहरपुर ब्लॉक के ग्राम चरभट्ठी के आश्रित ग्राम कोहका टोला म एक युवक के पेड़ म लटके मिलिस शव। हत्या हे या आत्महत्या, जाने बिना परिजन अउ ग्रामीण मन शव के करिन अंतिम संस्कार। गांव के कुछ मुखिया के ये घटना म महत्वपूर्ण भूमिका होय के परिजन लगाइस आरोप। परिजन अब ए मामला के जांच के करत हे मांग। बेमेतरा के जनसेवक शिवम तिवारी ह सीहोर वाला पंडित प्रदीप मिश्रा जी ले लिहिस आशीर्वाद। भोरमदेव के नगरी कवर्धा म पधारे प्रख्यात शिव महापुराण कथावाचक श्री पंडित प्रदीप मिश्रा जी के मुख ले प्रवचन सुन के क्षेत्र के खुशहाली बर करिस कामना। खरोरा तहसील के गांव-गांव म बेचात अवैध शराब के विरोध म भाजपा नेता अउ कार्यकर्ता मन नाराबाजी के साथ रैली निकाल खरोरा थाना के करिस घेराव। विरोध प्रदर्शन म बड़का संख्या म महिला मन घलो होइन शामिल। क्षेत्र म खरोरा पुलिस के संरक्षण म शराब बेचाय के प्रदर्शनकारी मन लगाइन आरोप। धरना प्रदर्शन ल देखत हुए भारी पुलिस बल थाना म करे गे रिहिस तैनात। धमतरी के रुद्री थाना गंगरेल ग्राम के बाजार पारा म एक युवक के होइस हत्या। मृतक गणेश पटेल के घर के कमरा म मिलिस शव। युवक के लाश मिले ले पूरा इलाका म दहशत के हे माहौल। उहें, रुद्री पुलिस घटना स्थल पहुंच के शुरू करिस जांच। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।